बताओ ये दादा मन एकदम जीव पिता के रह जाता न हमरा खाए के फिर सब कोई कपार पे चढ़ता कि पतोहिया का बनाइलू हऊ का खाइम का पीब चटके मटक भोजन चाहिए आ घर में नयन बना दाल बना कुछ के ठेकान बाटे बुझाता कि भिखरिया के हाल भइल बा। अरे ऐसे तो हम रोडा पे रहलसन उहो ना खालसन उहो दाल भात चोखा रोजा निमन मुर्गा तो हई हो खात रहलसन कंगाल से कंगाल भइल बा यार बुझाता कि बतावा आके कबे बकरी चरात रहे बहरिया आके जी दरवाजा पे बैठल बानी ई बूढ़ा तमाशा बना के तो अपन जिंदगी रखल रही बन संग संग हमरो के बिलवा बतावन ताला मार के काल कहां बुढ़वा निकलल बना काम बना धंधा बा दिन भर घुमनिया करे के बा आगो निगाह घूम के मिल गल फुर्सत चार गो बुढ़वन के बटोर ले के बा हई तास तो हौ जीतल तो हौ हारल इहे कुल करे के बा हौ फलानवा के शिकायत हौ चिलानवा के शिकायत का धीरे से मुंह बना के देता नहीं है गोइरा नहीं गांव में साला आई रहा सच्चे खुरा के देख लाम नोटन के लइकवा के आ साला बिस्कुटे आ पानी पर अच्छा पर थाका हम देने की छेना ओना मिली ये लोग जिंदगी रह गल बा है ने कुकुरा निहन हा हो लोग बा हे घर दुआरी झाके के बा हो दुआरी झाके के बा कुकुरन के त हाल हो गल बाटे का बनौले का बनाई का रखले बानी घरवा में बताई ना हमारा पतो हम मन करता ना करैली में का भाड़ुआ डाल अच्छा बाबूजी अब का काला रे इप्स हाँ वे इप्स अलुया वाला के ऐसे से ना वाला वो मन करता पतो है मन करता खाए के हां हम आवे के बतिया छिरलु ए हम जान ना रवा खाई ना कनी कहिया बनाई कहता ना पैसा रखले बानी अकाउंटवा में हमरा कितना देले बानी ये कैसे बहुत दिमाग खराब कर दे रहता रे खा के भी जिभिया बहुत लंबा फेंकता रे कि हई चटम तो हम चटम घर में आने नहीं खेना जी क्या जाए दे आज रात के उतर बिता लेना है कल जाना है ना काल तुम हर की का लॉटरी लगी या तारा नहीं हला बाप बूढ़ नहीं खान कैसे जाके मजदूरी करके 2 रुपया लावेलन बेटा के उहे हाल बना फोन उठा के बना कुछ करे के बा बाप के उहे हाल बा ए अभी कुफुत के मारे हमर देह ने पे रहवानी ने के चलतो मोटा तने की इहे कुफुत के चलते बुढ़वानी पे हमारा खून निकाल के चढ़वा ले मोटा जा तू मर जा हो भी पता मर जा कम से कम हमर जान तो मिली ना अकेले जिंदगी काट ले हम चल जाई ना तो तोरा गांव वाला घर वाला गांव वाला ना मार के बेगे दिया समझली ना हमरा से मैं डरती लोग है तुमको का पता है क्या है हमर दिमाग चटले रहता हो जाना है जी गेले पगलली वाला हमरा के जाते चटके मटक चाहिए हां तराड़ी ना बड़ा उतार पूरा दम चले ले उतार छाती का के आज उनका जौन बाती है ना मैं भतिया जितना कुछ का कलौजी खाए के बड़ा मन करता रहता हो हमारे सामने रोज तोड़े ले रहा तोड़ के दिखावे ले चले घर ये कर मैं बंसुआरा मैं खा जाना सरारी ई ना कहे ले कि ए बुढ़ऊ तनी ले जा घरे सवाल तक की देखला हमरा खेत में के करा जोन छोड़े के नहीं के Oh no! Oh no! पूछ का आज एकरा खेत में जितना है ना मैं चढ़ जाए के बाद जैसे बंसुआरा और वो जियान करे ना सना वो सही आ तन लौरिया के घुरवा से मार दे के तन जनाई की बंसुआरा दम कोकोड़ ले हमसे मैं तेरा प्यार यार आएगी का बेटा बुढ़ा कहां था ए भाई करे बुढ़ा देखिए हाथ में कहां के देखिए हाथ में कहां आई हो हमार नेनुआ के भतियावा आई हो माई आई हो दादा तार के काली माई उठा ले गए नती हम ना तरनी यार देखा तानी टूटा वाला उठावा नहीं हो हम ना अपने आंखी दे ये आई क्या तोड़ता बस के तोड़ता करे ना तिया एना खाट बन दे बुढ़वा करे फिर
निमन दे देता भुजिया बना के देखा ला एगो घरी हम नाशा में रहियो ना बुझाइल कुछ खइले हो खाना हो का तार बाबू के रखात में नेनुआ फर तोरा तल भतिया हो तो गला ऊ छोड़ दा हम गलती नहीं करा तार बेटवा घूम घूम के आइला हमर बाबू के कुछ के कमी बा देखा तारा तू पूछला हा तोर ला एक कोई हाली पूछला हमार ले गलती कर लाज लगता मतलब जितना हमर नेनुआ के घाटी टूटले तोरे का हमारा चोरावा अरे मगर किसान मत जा सब गांव घर के कब साग सब्जी किन के नतिया ना खाला चोरा के लगाने करा होला हैं एक चोरा देखा हम आज के बाद ना तोरा पतो ये गाना मत लिया जाओ दिन दहाड़े दिन रात घर में कुलह मचल रहता घबराहट मचल रहता शाम सुबह दिन रात बुढ़ावा के खाली बोली सुन के बुझाता ना ओकरा साथे साथे हम पागल आ जाए अरे मत ले जाओ चल कि ना अरे ना नीचे बड़ू का एकरा मतलब ससुर के पतो के गुट रचला के सब्जी तुर के ले आओ त घर खाना बनी देखी क्या कहता नहीं रहुआ हाय का कइले तार बापा ससुर का कइले भाई हे भात कहां बता नहीं बकिना मुंह देखा में लाग लगता मुंह देखा में लाग जाता हो का बाबूजी बतावा क्या कहता कन्या नहीं के हम तुम्हारा बाबूजी नहीं के हवा हो कार अब बेइज्जत कराए पे लागल बारी बताई तो हम गलती ए नहीं कन्या कइनी बताओ पानी खाद टाइम पे कोड़ा हो तो अपने खेत में सब्जी बताई बताओ भतिया तोरे से को दिन के तीवाना होई है ए दीदी जी हमारे से कुछ मत कर हम तो खुदे परेशान बनी है के रहन चल देगे के पूरा गांव जानता है नतिया बुढ़ावा को किन के सब्जी ना खाला अब तो हम गाला का करी एगो रुपया ना दी ना अब बूढ़ा पेंशन भी मिलेला तो रखले रही ना निकाली ना सब क्या मर जाता कैसे जाए टिकटी पर है कोई करेगा ए बुढ़ा ई रहा रही ना तो चार गो आदमी ना रही ना कि रवा के धा के लेके जाई जननी हाई हिंगे केउ ले जाई हिंगे शमशान घाट पर केउ ले जाई सड़ जीवा घर में के उठा के ले जाई चल फेंक दी गंगा ढेर बोल दे देखा बुढ़ा उ अबे मार ले नहीं कि जाला बूढ़ पुराने समाज के तू रोज में सब्जी तो रहो चली करबा तू हमके मार ले ना ये लाठी मार ले ये हम ठीक है कहला हनी कम से कम पतोहिया के ना कि सूरत गांव घर के सुनी नीक लागी ना ला ला लाल घर में हो गइल बा तब बता ले टंगिया है धर ला पची ना पेट झरी कबरी पेट झरी कबरी खा जे हमारा खेत में खा लो कर पेट झरी कबर के रहे देख लियो का कर ए दीदी जी देखी रोवो सब काम जे कि पतोहिया में गलती बा हम का कर सकी ना वहां के ओइली गुल बनी ऐसे जमान रहता ना त 5 दिन थुक देती कच देना मुंह में पर चाटत रह जीता लेकिन बूढ़ बार इज्जत करता नहीं अरे हम हो जवान बानी तू जवान पतो हसाता पर नहीं के पगला को दिमाग काम ना करेला काम करेला तू ना जब तोरे ना लौकावा हमार जीबिया से पानी चुएला तू ना रोप वाला खेतवा में पानी चुरा त रोप के खाला कि चोरी के सब दिन खइबा हो तोरा जा तो नहीं जारी में तो देबे करना चाहिए देबे नु कदी भाई इलाज करावा दे बुढ़ा पगला गेल बा तो हमरा से खाए के ठिकाने के त मिलाज के हमरा से करवाई आई धोती जाई कमरिया में तू मारा कि नहीं ढेर पाती है प्रचार के दे लसार देगा तुमको पता नहीं है मैं कितना खतरनाक आदमी ओहा का सही बोलत रही ना ठीक हो जम खेतवा जाई में ना लोग बोल हवा जी ने घरवा केहू बाग बनला कुकुरो शेर हो क्या देला हो ले चिन्ह तो नहीं का बुढ़वा का बैलू अबे चोरी में पकड़ाई के हां ताप के थाना में बांध के दा अरे उनके पास हम बात न तो पगला रांची आई भोना ताके गोवा मार के तोड़ दे पूरा में के तोड़ दन तो पटाख उठा के दे देंगे ना तो ऊपर चल जी में के हाली में तू बचावे ही है हमके पगला चिम हम रहते हैं भगवान हमारे को उठा लो पता चा बना